तो आज हमन तुमन ला बताबो हो घर म गुपचुप कइसे बनाथे, ओ घलो एकदम आसान तरीका ले। गुपचुप के गोल गोल पूड़ी बनाए बर आटा ला बढ़िया से गूंथन अउ ओकर बाद छोट छोट लोई बनाथन। अभी छोट छोट लोई ला पतला पतला बेलथन, ताकि गुपचुप के पूड़ी बढ़िया से फूल सके। गुपचुप गरम तेल म डाल के बढ़िया से फुलाथन। देखव संगवारी, एकदम गोल मटोल पूड़ी बनत हे। अब आगे असली मजा, गुपचुप के पानी तैयार करथन। पानी म मसाला, नमक, जीरा, नींबू अउ अपन स्वाद के हिसाब ले बाकी सामग्री डाल के बढ़िया से तैयार करथन। अब आलू अउ चना के चटपटा मसाला घलो तैयार करथन। मसाला तैयार होगे, अब बस गुपचुप बनाए के बारी हे। गुपचुप आलू चना के मसाला भरथन, ऊपर ले चटपटा पानी डालथन, अउ होगे हमर घर के गरमा गरम गुपचुप। अब बिना खाए कइसे पता चलही कि बने हे कि नहीं? तो चलो संगवारी, एक गुपचुप खा के देखथन। वाह रे वाह, घर म बने गुपचुप के स्वाद तो एकदम दुकान जइसने लगत हे। तो संगवारी हो, तुमन घलो घर में गुपचुप बनाना चाहत हो तो जरूर बनाहू अउ कमेंट में बताहू कि अगली बार घर में का बनाबो।